नाज़रीन, अमेरिका कब्ज़े में वरतल ईरान जे जहाज़ ऐं अमले खे पाकिस्तान हवाले करे छॾियो आहे। पढ़ी खाते जे तर्जुमान ताहिर अंद्राबी चयो आहे त एमवी तोस्का जहाज़ जे अमले जे 22 ॼणनि खे पाकिस्तान मुंतक़िल कयो वियो आहे। मुंतक़िल कयल माण्हू गुज़िरियल राति पाकिस्तान पहुची विया आहिनि। अॼु उन्हनि खे ईरानी इख़्तियारुनि जे हवाले कयो वेंदो। जहाज़ मरम्मत खां पोइ असल मालिकनि हवाले कयो वेंदो। परॾेही तर्जुमान वधीक चयो आहे त अमले ऐं जहाज़ जी वापसी जो अमल ईरान ऐं अमेरिका जे ताउन सां जारी आहे। जहाज़ ऐं अमले जी वापसी मुसबत अॻ भराई आहे। नाज़रीन, अवां खे हिकु भेरो ॿीहर अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं त अमेरिका कब्ज़े में वरतल ईरान जे जहाज़ ऐं अमले खे पाकिस्तान हवाले करे छॾियो। परॾेही खाते जे तर्जुमान ताहिर अंद्राबी चयो आहे त एमवी तोस्का जहाज़ जे अमले जे 22 ॼणनि खे पाकिस्तान मुंतक़िल कयो वियो। मुंतक़िल कयल माण्हू गुज़िरियल राति पाकिस्तान पहुची विया आहिनि। अॼु उन्हनि खे ईरानी इख़्तियारुनि जे हवाले कयो वेंदो। जहाज़ मरम्मत खां पोइ असल मालिकनि हवाले कयो वेंदो। परॾेही तर्जुमान वधीक चयो आहे त अमले ऐं जहाज़ जी वापसी जो अमल ईरान ऐं अमेरिका जे ताउन सां जारी आहे। जहाज़ ऐं अमले जी वापसी मुसबत अॻ भराई आहे।